क्योंकि प्रीत बिना भगवान राजी नहीं है। महात्मा लोग समझावे, एक बात लिखी है कि जहां पर्दा है वहां प्रीत नहीं, प्रीत है ना, पर्दा है ना वहां प्रीत है। जठे प्रीत है जठे पर्दो कोनी, पर्दो वे जठे प्रीत कोनी। प्रीत है ना वा पर्दा नहीं, पर्दा है ना वा प्रीत। और प्रीत पर्दो दोनों एक घर में मिल जावे, जणे समझ लो वा है दुश्मन की रीत। जिण घर में पर्दो और प्रीत दोनों हाथे मिले तो समझ लेणो मोटो घाती मिनख है, कणी कवाड़ियो चला सके लारो। जिण घर में आपां ने प्रेम मिले, उण घर में कदी पर्दो नी मिलेला। और जठे पर्दो मिले, जठे प्रेम नी मिल्या करे। तो जगत हेमदास जी महाराज री बात बताई है। बड़गांव में ध्यानदास जी नितुट हरिगुण गावे, मुआ बाळक ने करियो जीवतो, बण बिरामण आवे। आपरे पड़ोस गांव बड़गांव में संत हुआ ध्यानदास जी महाराज। कथा आप लोगों ने सबरे सुण्योड़ी है। सुथार समाज में शिरोमणि संत ध्यानदास जी महाराज, ज्यांरी धर्मपत्नी आंख्यों आंधी, ध्यानदास जी भगवान का भजन गाता, वांरी धर्मपत्नी भगवान का भजन गाता, वांरा पुत्र टीकू जी महाराज भगवान का भजन गाता। समय जोग ऐसी भगवान की कृपा सूं टीकू जी महाराज को ससुराल गांव खराड़ी में करेड़ो। और वांरी सासू, टीकू जी महाराज आपरी बहू सुखदेवी ने लावण गया, बाने सासू जहर देर खत्म कर दिया। वां पुत्र ने ध्यानदास जी महाराज बड़गांव में 3 दिन तक भगवान का भजन करता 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 लाश कोनी जळण दी। और तीजे दिन विष्णु भगवान चारभुजा नाथ ने ब्राह्मण का वेश में गांव बड़गांव की नगरी में आर टीकू जी महाराज ने सरजीवन करना पड़िया। अब भगवान की लीला है, ये मेड़ता की पावन धरती, नागौर की धन्य धरा है। ई माटी में भगवान आया और बड़गांव जेड़ी नगरी में बरी चौक रे बीच में, बरिया गुआड़ के बीच में, गांव रे पूरे समूह के बीच में टीकू जी महाराज ने जीवता करिया। सज्जनों, एड़ा एड़ा भगत आपरी मारवाड़ की माटी में जन्म ले लियो। अब विचार करो, उण माटी री रंज भी आपां चरणां के, आपणा शरीर के लागी हुवे तो आपां रा बेड़ा पार है। जर किया करे, हाथी पाणी पीवण जावे ना नदी में, हाथी पाणी पीवण पाछो आवे, पाणी पीर पाछो गिरता ही बा रेत शरीर माथे ढोळे। हाथी ठूंडू। जण लोग केवे हाथी पागल वेगो। हाथी पागल नहीं है, हाथी बहुत होशियार है। वो हाथी केवे कि पाणी तो पियो हूँ, लेकिन आ रेत यदि मारे शरीर के लागे, इण रेत में कोई महापुरुषां रा चरण मंड्योड़ा वे, आ रेत मारा शरीर के लागी वे तो मारी हाथी री जूणी टळ जावे। जण वो हाथी पाणी पिया पछे, हिनान करिया पछे रेत नाखे आपरा शरीर माथे। गज धरे शीश ऊपरे, ईश्वर मन भाई। बा रेत आपरा माथा माथे नाखे। जण लोग के हाथी पागल है, हाथी पागल नहीं, बहुत होशियार है। अरे पागल तो आपां हां कि मानखो मिलगो तो इने पाछो काम में कोनी लां, आई कोनी जतन करां पाछो मने मानखो मिली। ऊना ठंडा पाणी करे, बातां करे काली, पाटो बांधणो कोरणो जातो होवे तो मैं बांधूं पूरी राली। हैं? पत्थर पूज्यां हरी मिले, मैं पूजूं पहाड़। हैं? छींतरा बांधणो कोरणो जातो होवे तो मैं बांध लूं पूरो 22 चक्का रो तिरपाल। हाँ, आयो कोरोना वालो। भगवान का भजन करो और 5 रुपया गायां रे दो, कोई कोरोना है, कोई कुछ नहीं है। और भगवान कठे आया? कलरू गांव में परसाराम जी पेड़ो जोर पुटावे, पेड़ा में सोना री महका, केसर महिष भरावे। ओ पड़ोस गांव कने कलरू परसाराम जी महाराज हुआ संत। जात्रा खाती है, भगवान का बहुत पूर्वला भजन करुड़ी देही वांकी। एक दिन मेड़ता रा दरबार जोधपुर जावे, कलरू गांव री कांकड़ में पहुंचिया, यार बांके रथ के पेड़ा की पूठी निकळ गई। रथ के पेड़ा की पूठी निकळी, वो रथ चलावाळो कह्यो, दरबार साहब, रथ रो पेड़ो निकळ जाई, पेड़ा ने ठीक करण वास्ते कोई कारीगर की जरूरत पड़ी। बोले, रथ रोकाओ, अरे कने कलरू गांव है तो कोई कारीगर ने लेर आओ। दो चार आदमियां ने भेज्या कलरू गांव री खतोड़ में कारीगरां ने बुलावण वास्ते। अब हुणबाळा रिया, क्योंकि मारवाड़ में किया करे, 200 लीटर दूध गरम करे जणे 20 किला मावो बणे। 200 लीटर दूध मावो बणे, 20 किला रड़ावता रड़ावता। अब खाली मावो मावो रियो, पाणी पाणी। वो प्योर क्रीम है जकी, बीकानेर में है जकी। हाँ, हाँ। Pure cream, cream. अबे चार पांच आदमी कंदरू गांव री खतोड़ में परसाराम जी जेड़ा कारीगर ने बुलावण वास्ते जावे। परसाराम जी उण समय मैली हाल में बैठा भगवान की माला फेरे। भगवान मन में विचार करियो, म्हारो भक्त परसाराम जी माला में लाग्योड़ो है, म्हारो सुमरण कर रियो है। चार पांच आदमी खतोड़ में हाका हड़दम करी, हेला मारी और म्हारी माला में बाधा पड़ जाई भगत रे। क्यों ना मैं, भगवान सोच्यो कि क्यों ना मैं परसाराम बण अर एरो कारज सार दूं, म्हारा भगत ने माला फेरण दूं। साहब किया करे भगत वसल भगवान। आपां जे बोलां ना भगत वसल भगवान, यानी भगतां रे वश में भगवान है। आपां बैठा तो आपणे बीच में कोई भगवान रो रूप वे है, रूप है जणे आपां बैठा, भगवान रो रूप हो जणे 9,11,000 रुपया भेळा विया। बाकी साहब लोग देखो नी रोडवेज में भाड़ो, भले ठेला गुड्डा में हेठो उतार दे। भगवान खुद परसो जी हाथी को रूप धारण करियो, हाथ में थैलो, हथौड़ा बसोला राज पावड़ा लियोड़ा खतोड़ ऊं हामा आवे, आनू राजा रा आदमी जावे। भगवान माने रोक्या, परसो जी हाथी बण्योड़ा भगवान। ही जाओ भाया, बोले मैं कारीगरां ने बुलावणे जावां, राजा साहब रे रथ रे पेड़ा री पुटी निकल गई। भगवान बोलिया कि परसो जी कहे जको हूँ, काई काम पड़ियो? बोले पेड़ा री पुटी निकल गई, चालो तो तैयार कर दे। गया कांकड़ में, रथ रे पेड़ा री पुटी निकलोड़ी, ये तो भगवान चार भुजा रा नाथ, बाने कतोक टाइम लागे पेड़ो तैयार करता। और ऊ भी खेड़ी मूं एक फाचरो काढ़ परो पेड़ा में ठोर, सोना की मेखां लगाई, और पेड़ो तैयार कर दियो। और भगवान का हाथ लाग्योड़ा साहब, तो हाथों हाथ पेड़ा तैयार होवे। आपां ने तैयार करिया जो पेड़ो तैयार करता कतरी टाइम लागे। रथ रवाना वियो जोधपुर कानी, भगवान निकल गया कंदरू कानी। खेत दो खेत रथ आगे गियो। भगवान की कृपा देखिएगा, ऐसी कृपा हुई भगवान की, जिण पेड़ा ने भगवान ठीक करियो, वो पेड़ो जमी ऊं 1.5 बेंत अधर बेवे, जमी ऊं 1.5 बेंत पेड़ो अधर बेवे। वो चलाबाळो कारीगर, चलाबाळो हागड़ी ड्राइवर कह्यो, राजा साहब, जुलम कर दिया, जुलम। बोले, काई? के पेड़ो जमी रे अड़े ही कोनी, पेड़ो जमी ऊं अधर बेवे। दरबार कियो, रथ रोको, पेड़ो जमी ऊं अधर बेवे, ईरो मतलब पेड़ो जमी रे अड़े कोनी, यार अड़ला पालू हिलोड़ो ही कोनी आवे। इयान करो, बी कारीगर ने पाछो लाओ, दूजोड़ो पेड़ा नहीं। अबे कठे दूजोड़ो? रथ ने रोकायो, गया कंदरू गांव कानी, हलकारा पाछो हेलो करणे वास्ते, धके परसो जी हाथी आपरी माला फेर परा खतोड़ में बैठा फाड़ी फातरा देवणा हरू करिया। जार कह्यो कारीगरां, वो पेड़ो अधर करियो, जेन को दूजोड़ा नहीं करणो, थाने पाछा बुलावे। अब परसाराम जी टेंशन पड़ गो, पाछा बुलावे तो गिया कणे? पण हरी करे सो खरी, अब राजा रा आदमी जीदा जीदी कुण करे? क्योंकि राजा जोगी अगन जल ज्यांरी उल्टी रीत, डरता रेजो परसराम जी थोड़ी पाळे प्रीत। राजा जोगी जल जमराज ज्यांसे अलबत डरना, अर भूल चूक महाराज आंका भरोसा कदई नी। अब हामी जीदा जीदी कुण करे? हरी करे सो खरी, बा थैली हथौड़ा बसोला घाल्योड़ी, गया कांकड़ के मांय। देखे तो पड़ी रथ रो पेड़ो जमी ऊं 1.5 बेंत अधर। परसराम जी महाराज तो भगवान का पूर्वला भजन करियोड़ी दे ही, अर बाने ठा पड़ गई रे चार भुजा नाथ पधार गा। हे प्रभु, आप आया तो मने ही हमचार करता तो मैं ही बेळो बेळ थांका दर्शन कर लेतो। लेकिन साहब, भगवान भगतां ने दर्शन मोड़ा दिया करे। कई लोग कहे ना, फलाण जी घणी माला फेरे और हाल भुगते। साहब ने भगवान नेचे रा फल मीठा दिया करे। क्योंकि ताई देखूं, तपाई देखूं, नकलिया पाड़ूं खाल, इतरा में नहीं मानी तो पछे कर देऊं। दरबार साहब कह्यो, कारीगरां, पेड़ो अधर करो। दरबार साहब कहवे, चारूं छोकला का 44 खेड़ा का हाथी भेळा हुआ तो माऊं पेड़ो अधर। ए पेड़ा अधर कोनी वे। कियो जणो पेड़ो अधर करियो कुण? कियो बीने, मैं अमाणू गियो कणे। कियो थे कोनी आ? कियो मैं तो माला फेरे माइला पड़ा हाल में बैठो बैठो। ऐसी भगवान की कृपा हुई, उण कंदरू गांव री कांकड़ में आज भी केसर मेह बरस्या करे साहब। आप देखो, कंदरू गांव रो बाला पाड़े, जीमणा पाड़े, परसराम जी महाराज रो पूर्वलो बहुत अच्छो मंदिर, जिमें पूरो इतिहास भींत माथे लिख्योड़ो है, वो पूरो पेड़ो वगैरह सब आपने बतावे। वो पेड़ो आज भी जोधपुर में है, चित्र पैलेस में आप कहीं जाओ तो दर्शन करना हो। कंदरू गांव में परसाराम जी पेड़ा अजब पुटावे, पेड़ा में सोना री मेखां केसर मेह इस भरावे। अरे राम जी भीड़ भगतां रे आवे, जो धावे एक साची प्रीति बांका तन मन तार लगावे। प्रीत साची वेणी चाहिए। प्रीत करी फूला बाई। आपरे नागौर की धरती खींवसर तहसील मांझवास गांव में एक संत विया फूला बाई। फूला बाई के पिताजी को नाम हो हेमाराम जी, जात रा मांझू हा। फूलाबाई जात रा मांझू हा। छो, छो, अरे छो। ठोको मत इने। हाँ, ये भगवान का रूप है। अब कई मन में होचेला, कुत्तो ही भगवान का रूप हुआ कांई? हाँ, वे। नामदेव जी रे घरे भगवान कुत्तो बणन आया। नामदेव जी जात रा छीपा। नामदेव जी री माँ आई क्यों आंधी? नामदेव जी री माँ आई क्यों आंधी? कियो बेटा रोटी बणा। नामदेव जी रोटी बणावण लागा, छबलिया में रोटी पड़ी, कुत्तो आयो रोटी लेर। कुत्तो आयो रोटी लेर लारे गयो। कुत्तो ज्यूं रोटी लेन भागण लागो, नामदेव जी लारे होटो लेन गया। कांई लेगा? होटो लेगा। कांई लेगा? हाँ। नामदेव जी लेगा लारे गिरी गिलोड़ी, कुत्ता रे लारे गिरी गिलोड़ी। आपां वेता तो वो ले जाता थारा वाळो साधन। हाँ, होटो। AK-47 ले जाता लारे, ठगता लारे पीछा में छरो। हाँ, के होटो। गिरी गिलोड़ी लेगा कुत्ता लारे। अब कई जणा बैठा जका मन में होचेला, गेला ही जा नामदेव जी, कुत्ता लारे घी लेगा, गेल सपा। बाने ठा पड़गी, भगवान है, कुत्तो नहीं है, म्हारी परीक्षा करने वास्ते आया। रोटी नामदेव ने पकाई, रोटी कुत्ते ने उठाई, पीछे घी रा कटोरा ले जा रहा। प्रभु लुकी मती खाओ, थोड़ा घी लेते जाओ, मुख अपना क्यों मुझसे छिपा रहा। तेरो मेरो एक नूर, फिर काहे तू मजबूर, तूने शकल बनाई श्वान की, अरे मुझे ओढ़नी ओढ़ा दी इंसान की, पत्ते पत्ते में झांकी भगवान की। कुत्ता में भगवान रूप नजर आयो। जणे साहब कुत्ता लारे गिरी गिलोड़ी लेगा। 2 मिनट विचार करो, नामदेव जी जगह आपां वेता तो कांई ले जाता? हाँ, वो पहली वाळो साधन। हाँ, बढ़िया तेल हूँ चोपड़ियोड़ो। हाँ, गांठ आळो। है ना, लारूं फेंकता जो आडी फिंचा में छे जड़ ले ले। खुल्लो फेंकता लारूं, कुत्ता ने कहता, तने भावे जी तो जीम ले। हाँ? जीव माथे दया करनी बहुत बड़ी बात है। दया धर्म का मूल है, पाप मूल अभिमान। तुलसी दया मत छोड़जो, जब लग घट में, जब लग घट में प्राण। और बतायो है, सेवादास जी, साची पकड़ी नाडी नीमली जावे, अरे पावणी नाडी माथे हरि दर्शन दे दिया, वे निद्रा दूर। पुष्कर जेड़ी पावणी सेवा जेड़ा संत, गादी गिरधर दास जी री वे तार्या जीव अनंत। दिन दिन नाडी नीमली, दिन दिन लांबो गांव, सेवादास जी प्रगट भया ज्यारो चार खूंट में अमर हुई गयो। मांग्या मिल्या न कोयला, बिन मांग्या पकवान। अरे सेवादास जी रे शीश माथे वे आई खड़ा भगवान। आ पुष्कर जेड़ी पावणी साहब दुनिया नहावणे जावे, दर्शन करने जावे। अरे म्हारा भी बहुत बड़ा भाग्य है कि म्हारा गुरुदेव उमाराम जी महाराज जेड़ा मने गुरुदेव मिलिया। आ कृपा भगवान की। टालनपुर में सुख सारण जी हरि से हेत लगावे, अरे गांव गोठण की प्याऊ माथे हरजी राम मिलावे। टालनपुर में संत हुआ सुख सारण जी महाराज। हिंदुस्तान में पहला राम द्वारा टालनपुर का, जहां सुख सारण जी महाराज अखंड जाप कर्यो, जठे भभूति नी मिले, खाली खेजड़ी रे नीचे बा रेत है, माथा रे लगाओ और बेड़ो पार कराओ। ऐसी कृपा है टालनपुर की। जिण गांव रा कांकड़ी वाड़ा में डाकण सा री भूत पलीती लागोड़ी कदी पग कोनी देवे। आ कृपा है टालनपुर की। गांव बायड़ में चेलाराम जी लग जी सूं लगन लगावे, अरे जालम शरणे सुजान जस गावे, राम जी ने भजे जका सुख पावे। जालमदास जी महाराज बायड़ में भगवान को भजन कर्यो। संत सकल उपकारी, चार गांव में जमो थरपियो, जालम जबर विचारी। गांव टूंकलियां रा आवे आपरे जमो टालोड़े भारी। अरे गांव धनापा रा भाई कया जद लियो हाथ पसारी। संत सकल उपकारी, चार गांव में जमो जगा दियो, जालम जबर विचारी। आगे तीन करां के मांई जमा जगा दिया चारी। जालम शरणे सुजान जस गावे, भक्ति पुरबली पाई। सांझ पड़िया कर जोड़ बैठा, अर्ज सुण ले गिरधारी। अरे मैं तो बाइक ले लिया भूल में, थारी थूं ई हुदारी। संत सकल उपकारी, चार गांव में जमो जगा दियो, जालम जबर विचारी। जालमदास जी एक रात एक, यार गांव चार, टूंकलियां, टालोड़ा, धनापा र बायड़, चारां में जागरण जगाई दी। विष्णु भगवान चार जालमदास जी बण्या। एक जालमदास जी टूंकलियां गया, दूजोड़ा जालमदास जी टालोड़े गया, तीजोड़ा जालमदास जी धनापे गया, चौथोड़ा जालमदास जी बायड़ में जमो जगायो। यार आप जालमदास जी ओरिजिनल हा जका खेल ओढ़र हूता। चारूं गांव में जागण वेगी। आप तो हूता बस। चार गांव में जमो जगा दियो साहब। सुबह टूंकलियां आळा गया टालोड़े, टालोड़ा आळा पूछ्यो किसो गांव? बोले म्हारो गांव टूंकलियां। आंखियां राती की करे? बोले राते जागण में हा। कियो जागण में भजनी कुण हा? कियो जालमदास जी। टालोड़ा आळा के झूठ बोलो, जालमदास जी तो टालोड़े में भजन गावता राते। कियो नहीं सा, टूंकलियां में गाता। यूं कीकर भी टूंकलियां में गाता रे? कई जणा के मैं तो गोडा रे गळे बैठो, बे के हूँ झींझां बजाऊं तो मैं देख्या हेंग रात बाबूजी म्हारे कने। अब दोनों आपस में पचगा। कियो लड़ो मती ना, हालो जालमदास जी ने बायड़ में पूछां, राते थे किसे गांव में भजन गाता, टूंकलियां में गाता, टालोड़े में गाता? अब टालोड़े पाछा निकले तो पहलो गांव धनापो। धनापाला पूछ्यो, किसो गांव? बोले, टूंकलियां टालोड़ो ही जाओ। मैं जावां बायड़ जालमदास जी ने पूछने, थे भजन किसे गांव में गाता, टूंकलियां में, टालोड़ा में? धनापाला के थे दोनूं झूठा, रात म्हारे गांव में गाता। अब विया तीन। धनापा ऊं बीर विया, जालमदास जी ने पूछने बायड़ आवे, जिता आयगो मार्ग में गगराणो, गगराणो निकलता ही बायड़, बायड़ आळा पूछ्यो, किया गांव है? कियो टूंकलियां टालोड़ा धनापा ही जाओ। बोले, मैं जालमदास जी ने पूछण जावां, रात भजन किया गांव में गाता? टूंकलियां में गाता, टालोड़ा में गाता, धनापा में गाता? बायड़ आळा के तीनूं झूठा, रात म्हारे गांव में गाता। अब विया चार। जाय बाबजी ने कियो, बाबजी चार जणा म्हां तो लड़ां आपस में, आ तो बताओ राते भजन कठे गावता? कियो खेल ऑर्डर। हेंग रात हूतो, म्हाने खुद ने लोग रुकालता। हाँ, जय हो, जय हो। आ कृपा है जालमदास जी महाराज री। आज देखो कृपा, ऐसी भक्ति करी। नागौर गया, मेड़ता तहसील।